साईं जे वर्सीअ जो मौक़ो आहे। आऊं कॾहिं कॾहिं हिकिड़ियूं शयूं सोचींदो आहियां त जंहिंजी शादी तंहिंजा लाॾा। साईं फ़क़ीर निशान साईं पाण बि शाइर हुयो ऐं असांजे रागी बेरागियुनि खे उन जा ॿोल बि यादि हुजणु घुरिजनि। ऐं असरार साईं ख़ुदि बि हिकिड़ो शाइर आहे। ऐं हिन वक़्तु असांजे साम्हूं जेके रागी बेरागी ईंदा सूफ़ी मुस्तफ़ा साईं आहे पली ऐं उन सां सुंग में गादी आहे। हीअ असांखे महफ़िल ॿुधाईंदा। यकीनन असांखे निशान साईं जा के ॿोल ॿुधाईंदा, असीं उन्हनि खां उन्हनि जी महफ़िल ॿुधंदासीं। मुर्शिद लतीफ़ चयो त कड़ो मुंहिंजे कड़े जीअं लोहारनि लपेटियो मुंहिंजो जीव जड़े सुपे जा सुबुह कयो। ऐं शाह करीम बुलड़ीअ वारे चयो त पाणीअ सिर बहड़ो जर ते पखी जीअं असां सॼण तीअं रहियो आहे रूह में। ऐं ताजल बेवस चयो त लहर लुछंदे जीअं साहिल के सजदा करे तोसां आहे तीअं आगांडो अरवाह जो। असांजो अहिड़ो ई फ़क़ीर साईं सां रूह जो रिश्तो हुयो, प्यार जो रिश्तो हुयो। असीं हिते ईंदा हुआसीं त इहो साॻियो जेका तस्वीर में नज़र अचे पियो, संडो सीपकड़ो हिकिड़ी हॾनि जी मुठ, पर उन वटि मोहबत जो दरिया हुयो, उन वटि इश्क जो आसमान हुयो, उन वटि तमामु वॾो ख़ुलूस हुयो, प्यार हुयो, पाबो हुयो। हू अमन जो, मोहबत जो, प्यार जो पासदार हुयो। हू तसौफ़ जो क़ाइल हुयो, हू इंसान जे अज़मत जो क़ाइल हुयो। त सूफ़ी मुस्तफ़ा साईं पली ऐं गाज़ी साईं खे ॿुधंदासीं। मुर्शिद दा मट कोई न जाना, हो मुर्शिद दा मट कोई न जाना, ना कोई मुर्शिद जेहा मुर्शिद मंगदे हसे रब मिलाया तेहा, जंदे नाल साड़ी लऊ लगी नीह निहायत नेहा, हमल हादी हकदा मिलिया नाल बिना कम के आ सूरत दीदार विखाया जै विच गैर न कोई, दिती इश्क मुबारक आकिब हासिल कम थियोई, जही राझन जी ख्वाहिश ते कूं रब आदायत सोई, हो वली मोहम्मद जल कीता सजदा छोड़े जाब सबोई, ओ लाम्या याद जनी के यार से याद हमेशा याद रखे, फज़कुरूनी अज़कुरकुम यह कौल अलस्ती पार, बिया वहम सबोई विसार, महदी जे मैं खान में अल्लाह बोल फ़कीर साहब जो साईं निशान अली बाबा जो बोला है, हो सवा तुझे सोना चले की नचारो।